अच्छा मेहरारू अगर नैहरे से कोनो सुई तक ले आई जाती तो ओके इतना संभाल के रखी है कि जैसे कि उ नागमणि हो। हाँ, अगर उनकर बाप भाई देले बाटे तो ओके इतना संभाल के इतना हिफाजत से रखी है कि उ कोनो नागमणि से कम न रहे। हाँ, आ गलती से अगर कोनो चीज उनकर इमरजेंसी में चाहे केहू के देगा या तो ओके हटावे के कोशिश कईला तब तो जानला तुहर खैरियत नहीं बा। और अगर तुहरे बाप पे कोनो सामान बा और ऊ कह दिहलिन कि एके रह उ ठीक नहीं बा आ गलती से कह दिहला कि नहीं हमें दादा माई है तब वो तुहर खैरियत नहीं बा। हाँ, मने इनकर सामान इनके बापे के दिहल सोना है और तुहरे बापे के दिहल उ समझा माटी है।